बच्चाके हमरो टीम जब अयलो छलै यहाँ, तऽ हम कोइ सुनलो होबो, तऽ हम बच्चासँ हिन्दीमे नहि बात करै छी, बहुत कम बात करै छी। कहीं अगर ऑफिशियल वर्क हो गेलै तऽ कहीं कुछ तऽ वह नहि, तऽ हम इहे भाषा अंगिकामे ही, चाहे ककरो से हुए, गाँव ग्राम हम अंगिकामे बात करै छी। पहिलेसँ, शुरुएसँ लोग हमरा देखी कहबो करता, "ए, ई लड़का पढ़ता है, क्या करता है, पता नहीं।" तऽ हम कहै छी, ओकरा तोरो सोचलासँ हमरो सोच नहि बदल सकै छै। कनेक आदमी सोच तुरंत तुरंत बदलै छै, है बात जानी जा। आज अगर जहाँ कोई रोड है, ग्राउंड पर कोई बच्चा अगर कोना में खेलता है, तो ओकरा कोई नहीं जानते। अगर वही बच्चा कल दिन किसी बड़ो मंच पर जाए कर कुछ अच्छा करी देते, तो ओकरा तुरंत कहते, "अरे, फलनार बेटा नहीं, तो हमरे बेटा छै, समाज रे बेटा छै, देश रे बेटा छै।" तुरंत कह लगले कहीं ना, तुरंत तू समाज, देश, हमरो तोरो सब रे बेटा हो गेलो। आ जब उ कोना में कुछ करी लो जे, पढ़ी लो जे, खेली लो जे, तब तक उ केकरे बेटा नहीं छौ। इसीलिए सूर्य जे छै, उगते सूरज के सभे प्रणाम करे छै, डूबते सूरज के कोई जल्दी नहीं करे छै। इसीलिए हमसनी जहाँ भी छो, अपनो भाषा, अपनो बोली, अपनो विचार पर गौरवान्वित महसूस करो। चाहे कुछ बोलै छियै, कैसने बोलै छियै, पढ़बो करबै घरोमे आर बोलबै भी अपनो भाषा जे छै ओकरेमे। जरूरी नहि छै कि दोसरा की बोलै छै। दोसरा आर बोली से अपनो सोचके नहि बदलना छै। हमरा की करना छै, ई हमरा सोचना छै। दोसरा की बोलते होता सोचबो तब तो जीएल भी नहीं कहता लगा पता चलता, तो दू बार फेल करी जा कोई कंपटीशन में, तोरो बेटा के दो फलमार बेटा फेल करी गेलै, लगे जे पढ़ते नहीं, जोन कर नहीं चाहिए तो घूम जाए। इहे बोले छै या कुछ निकली गेलो बोले ने छै, की करबो तो ओहिठाम मरी जबो? नहीं मरबो तो पढ़बे करबो। जब हम पढ़बे करबै, जब हम अपने मनो से चलबै, तऽ तोरो कहलासँ हम सोच नहि बदलबै। तऽ अपनो भाषा जे छै, ओकरे बोलना छै। दोसरा की करना छै, हौ हमरा नहि सोचना छै। कहलो गेलो छै, कर्म प्रधान विश्व करी राखा, जस करनी तस फल। तऽ हम कर्म खाली अच्छा करिए, बाकी फल दै वाला तऽ बैठलो होलो छै। अपनो कर्म का अच्छा करना छै, चाहे जे भी हुए। दोसरा विचारो से कुछ नहि। तोरा हम कष्ट नहि ने दे रहलो छी, तोरा सुई नहि ने भोकै छियै, तोरो लिए गड्ढा नहि ने खानै छी। अपनो लिए हम जे करै छी, ओ हम बढ़िआँ करै छी। इहे बात बोली के अपनो वाणीके विराम दै छियै। जय अंग, जय अंगिका।